डिस्ट्रिक्ट काउंसल चेयरमैन ऐं वाइस चेयरमैन जी हलफ बर्दारीअ जी तकरीब रोहिड़ीअ जे मक़ामी शादी हाल में थी गुज़री जंहिंमें डिस्ट्रिक्ट काउंसल चेयरमैन जे सैद कुमेल हैदर शाह हलफ़ खणी वरितो हलफ खणण बैदि पीपल्स पार्टीअ अॻु सैद कुमेल हैदर शाह रैलीअ जी सूरत में पंहिंजी रिहाइश कार रोहिड़ी तरफ़ रवानो थी वियो सैद कुमेल हैदर शाह जे चेयरमैन जी हलफ खणण जी ख़ुशीअ में पीपल्स पार्टीअ जे वर्करनि रोडनि रस्तनि ते कुमेल हैदर शाह मथां गुलनि जी वर्खा कंदे शानदार इस्तक़बाल कयो ॿेड़ी चौक ते पहुती त सैद कुमेल हैदर शाह जे चेयरमैन जी हलब खणण जी ख़ुशीअ में अॻूणो वाइस चेयरमैन रोहिड़ी मुंसिपल कमेटी आसिफ़ अली रज़ा महर ॿेड़ी चौक ते पीपल्स पार्टी अॻवान सैद कुमेल हैदर शाह रैलीअ जो दौल्हन शर्नाइन ते शानदार आज़िया कंदे मथां गुलनि जी वर्खा करे ख़ुशीअ जो इज़हारु कयो